रावजी हरीश स्टूडियो। ओ आपणो दोस्तों नयो चैनल है। जितो प्यार आप रावजी ऑफिशियल स्टूडियो रे माथे दियो, बितो ही प्यार इण माथे देजो। ज्यादा हूँ ज्यादा चैनल ने सब्सक्राइब करजो। और इस चैनल माथे आपने एक हूँ बढ़कर एक ऐतिहासिक, ज्ञान री, मनोरंजन री, हंसी मजाक, चुटकुला री, सब प्रकार री बातां इस चैनल माथे आपने सुणने वास्ते मिलेला। तो ज्यादा हूँ ज्यादा चैनल ने सब्सक्राइब करणो। आज रा कवि है आसुराम जी रावजी मंद्रोपाणी मेलाणा। आसुराम जी आपां ने बहुत ही बढ़िया ज्ञान री बात सुणावेला। पुराने जमाने री बातां दोस्तों, कोई दिल पर मत लेजो, आ बात किसी पर नहीं है, तो हजारों साल पुरानी बातां है। बोड़िया रे खनूं सुणियोड़ी है, मैं कहवां आज री टेम में किसी व्यक्ति पर नहीं है, तो बड़े ध्यान सूं सुणो। और कविराज जी है अपने आसुराम जी रावजी, गांव मेलाणा मंद्रोपाणी। हाँ सा आसुराम जी, सुणाओ। तो ईश्वर जी कांई कियो है, बात भली दिन पादा रा, पेंडे पाखी बोर, घर भींडळ घोड़ा जीणे, तो लाडू मरिया चोर। चोर। आपे करिया काम माड़ा, देवां किण ने दोष, काजी थारी पालड़ी, कांधे लीनी कोस। कोस। हूण मथरा राजवी, लेण मथरा देश, दोनूं गमाई जोगना, पछे मुजरा ने आदेश। आदेश। जणा कियो माठो धोरी ठोठ गरु, कुआं कड़वा नीर, ठाकर कुठाकरां, घरे वे कुबारजा नार, तो पांचूं दुख वे शरीर। शरीर। जणा कियो सियाळे खाटू भली, उनाळो अजमेर, नागाणो नितरो भलो, बरसाळे बीकानेर। नेर। खोपरी जाणू खोपरा, बीज जाणू हीरा, बीकाणा थारे देश में, एक मीठी चीज मतीरा। मतीरा। तो बातां रा बेसवार लगावां तो रात पूरी होय जावे है। तो अठीने कांई ईश्वरदान जी कांई बात बणी है कि एक लखू नाम कहियो कि भाई लखू और वेश्या ही। हाँ सा। तो बिनो एक चुटकुलो है कि लखू आई सेठ घर हंसिया, बिपर हंसा, बिपर पाया, गिया धन पाया। पाया। थूं क्यों हंसे रे भकड़ा बिकी, के दो कड़ी बत्ती हिकी। हिकी। तो उण टेम रे मांई कांई चार ब्राह्मण हा, और पुराना जमाना री बात है, मारवाड़ में काळ पड़ गयो है। तो बारे वे हाथां रा कारीगरा ईंटे ईंटे काट जाणता, बारे देश में जाता रिया है। बारे देश में गया तो भगवान री कुदरत हुई, बे आछी कमाई करी तो 1.25 लाख रुपया बे खने होय गया है। 1.25 लाख ने हुया तो हम पहला रा जमाना में बे अके सही, बीजे सही, बे तूरे सही, बेड़ा रुपया होता चांदी आला। हाँ सा, चांदी रा रुपया बेटा। तो बे तो पछे हाले कोई नी। अठी अठी कोई विद्वानां ने पूछ्यो जण बोले, भाई दूजो तो कीं है नी, एक हीरो आवे 1.25 लाख रुपया रो, ले लो, जिको थारे भाई बंधी रकम हो जाए। रकम हो जाई। अबे वे हीरो ले और बठूं उज्जैन नगरी शहर आया। हाँ सा। उज्जैन नगरी कांई हाथ दपे बैकुंठ गियोड़ी। हाँ सा, हेंदे बैकुंठ। हाँ सा। उठे आया अन वे मिंदर अन बीजा अन भगवान रा देखिया। हाँ सा। बांरे आत्मा रे मांई विश्वास हुयो रे बाड़ा पाछा आया पछे तो घरे गया पछे पाछा आईजे कोई नी। अठे आयोड़ा दर्शन कर लेवां। एक भाई बोलियो, दर्शन तो कर लां, पण खन्ने जोखो है। हाँ सा, हीरा है खन्ने। हाँ, चार भाई आं, चारां कने चार हीरा 1.25 लाख रा। ठीक है सा। तो बोली, भाई, हौकार आदमी वे उठे मेल देवां। अबे जावे फिरे बाजार में तो एक मलूक चंद जी नाम रा सेठ है। हाँ सा। बेरा दुकान में जाय बैठा चारों भाई। चारों ही जणा। हाँ सा। चारों ही बैठा न विचार करे न बात करी, बोलियो, सेठां, म्हारे थोड़ा तीर्थ यात्रा करनी अठे। हाँ सा। जिको चार हीरा ईमान ता दां जिको थारे मेलणा है। ठीक है, यात्रा करना माथे। हाँ, जिते ईमान ता राखणा। ठीक है। सेठ मन में देख्यो, अब देणी रा आखर का। हाँ, तो देखो ही। देखो। नी। सेठ बोले, एन कोन मैं हीरा कठे मेलां ने, एन थारा गमजा गुजर जा तो पाछो देणो लेणो मुश्किल हो जावे। अबे यूं बातां करे जिते लखू नाम वेस्या ही, उन्नी लड़की और लूण लेवण वास्ते उठे आवे दुकान माथे। ठीक है। अब वे सेठ और ब्राह्मण देवता वे बातां करे। ओहो। हीरा री। और बा छोरी आन बोले, 2 आना रो सेठां लूण दो। ठीक है। लूण री बात करी, सेठ जी री बा हीरा रे मांय सुरती, खन्ने मिश्री रो कट्टो पड़ियो हो। ओहो। लूण ने बदले 15 किला मिश्री तोल दीवी है। मिश्री लेन वा छोरी, हमें लूण ने बदले मिश्री देवे जण क्यों नी ले? हाँ, क्यों नी ले जावे सा? अब आ लेन घरे गई। हाँ सा। अबे लखूड़ी बोलियो, भाई जी, लखू भाई, आज तो मलूक चंद जी सेठ लूण ने बदले मिश्री दे ये दीवी है। उण टेम रे मांय बोलियो रे, ओ तो भाई मलूक चंद जी सब चुगड़ो सेठ है। हाँ सा, चीज कम तोले। कम चीज तोले ठाठी। जे मांयने तेल में घी में जे माखी पड़ गई हो तो पींच न बीनो ही रस भेळो काढे। हो, पकड़ कीरे रगड़ फेंके। रगड़ पकड़ फेंके, पण यूं देखो ये। नी, आज कीकर झिलाई? हाँ साहब। किण की थोड़ी मिस्टेक है, भले बोलियो चार हीरा री और महाराज बातां करता। ठीक है। छोरी पाछी जा और बिण मलूक चंद जी सेठां छाती रे मांय ठोकी बिण है जुड़ ज्यूं। ठीक है, कहणो म्हाने की नी आराम रो नी। हाँ सा, अबे वा छोलकी ले उरी। हाँ। और बठूं रवाना हो ये गिवी है। अबे आ सेठ जिते बे बातां करता ही था। हाँ सा। बोलियो सा, थे कहो तो मैं राख लेवां। राख नोखियो न छोरी तो घूमा उरी। और छाती रे मायने 15 किला मिश्री फेंकी है। हाँ सा। सेठ जी तो डट गुड़ गया है। अबे बोलियो, म्हारे भाई जी ठोक ठोक न चामड़ो खराब कर दियो है। आ सेठां थारी मिश्री पाछी लो और म्हारे लूण तोल देवो। अबे मलूक चंद जी धूजता धूजता कटियो खोलियो है। हाँ सा। और पाछो लूण तोल दे दियो। अब ब्राह्मणां ने मन में देख रे भाई, सेठां ने नीति में घाटा हो ये गया। हमें आपणे अठे हीरा मेलां अठे हीरा मेलण में फायदो कोई नहीं। ए बोले सा, मैं तो लखू बाई उठे जाऊं। हाँ, अरे, बेहूकार। हाँ बे, अरे बोलियो वा लखू नांव री बोल बेस है तो छो होती सा, पण मैं तो उठे ही जाऊं। जावां, हौकार पार्टी है। हाँ सा, अबे वा छोरी रे लारे लारे पीरो ये गया है। लखूड़ी ने तो ठा। हाँ सा। के छोरी मिश्री दीवी नी, लूण तोले नी, ना पण घरे आई। हाँ, हीरा वाळा दौड़ियोड़ा आई। हाँ सा, लखूड़ी तो भगवा कपड़ा कर लिया है। ओहो। 40 एक तस्वीरां मेल दिए। ओहो। और खन्ने बैठी रे बाप रो मोटोड़ी माळा आळी माळा मंगाई ली। रुद्राक्ष आळी। हाँ सा, लांबो तिलक। ए लोबान धूप, आसा धूप लगाउरा। और लखोड़ी तो अंतर फुले लगान बैठ गी है भक्ति करने वास्ते। हाँ सा। हमें माळा रा मिलिया हूँ माळा फेरे है। फेरे है। एन भगवान री कुदरत हुई है। एन बे चारों ब्राह्मण जाता रिया है। ब्राह्मण जाय ऊभा रिया है। लखू भाई डंडोत प्रणाम, तो लखूड़ी तो आगी पाछी वे को नी। छोरी बोलियो, ए हवा हेर, हवा पोर तक माळा फेरे है, आगा पाछा वे को नी। पल में वे जणा बोले पड़े कोई नी। बोले बोले कोई नी। कोई डिगे नी, कोई डोले नी। ठीक है। आ वातावरण करियो है। हाँ सा। अब भगवान री कुदरत हुई है। हाँ सा। अब उण टेम रे मांय कोई डिगे अन कोई डोले। ठीक है। अब लखोड़ी आधा घंटा हूँ आ माळा समाप्त कर बोलियो महाराज हूँ और प्रणाम करिया है। हाँ सा। छोरियां, छोरियां, महाराज भूखा है। हाँ सा। एक 15 किला वालो बोर की गायां वालो पींपो दे दो और खीर बनाई बाल्टी भर दूध दे दो। बढ़िया रसोई करो बाप। हाँ सा, खर्चिया गंवां रा और बाटिया करी महाराज। ओहो, तो बढ़िया मूंगा री दाल। हाँ, मूंगा री दाल। ठीक है। अब महाराज कई रसोई करे, कई हिनान पड़ा करे। है, है। बोले बापड़ी कित्ती भली है। ओ, लाखोड़ी तो लाखोड़ी है। हाँ सा, मलूक चंद के इतनी दूर बैठा पाणी री मनवार करी कोई नी। अबे बड़ी भारी रसोई कर और जीमा जूठा कर हीरा री बात करे। हाँ सा। जिते सिंगी रख, भिंगी रख, गरु चेलो। ओहो। अबे गरु तो बठे कुटिया रे मायने मिंदर माथे। हाँ सा। और वो चेलो सिंगी रख दी और आपरे कमंडल बीजा लियोड़ा है। हाँ सा। अलख निरंजन, अलख निरंजन। ओहो, भिक्षा लेवण आयगा। घाले जिसका ही भला, नहीं घाले जिसका ही भला। भला। अबे लखोड़ी ने कांई नेम, एक चिमटी आटो घाले। ओहो, एक चिमटी हम एक चिमटी, रोजीना रो नेम बीनो। ठीक है। लखोड़ी बैठी बैठी हीरां री बातां करे। मन में विचार करियो, बेटो, हमें एक चिमटी आटो आपां घालियो नी। घाला तो आपणी ठा पड़ जाए। ठा पड़ जाए, हीरा आपां ने देवे कोई नी। तो बोलियो, यूं करां, आज भगवान रो ले नाम और ठाटियो 15 किला रो भरियोड़ो जो हदी ऊंधा। बावजी छोई रसोई करता। हाँ सा। आ लखोड़ी दे छाती आडा तवा। हाँ सा। एन गोदी कर साइकिल रो हैंडल है जूं। ठीक है। और लखोड़े की तो कर पग ऊंचा और है जूं ज्यूं बो ठाटियो है जूं बावजी रे झोली रे मांयने दरकाई दियो है। महाराज रे झोली रा दोनों ही बूंगा भरीज गया है। महाराज तो लेता थका पूरे गांव में है कोई नी, पछे गांव में कहने फिरे झोली भरीज गई। महाराज तो आप रे धूणे माथे। धूणा माथे। ठीक है। गुरु बोलिया, चेला, रोजीना तो 12:15 बजे आवे। हाँ। आज 10:15 बजे आई तो बेगो किकर आयो? हो, भिक्षा बेगी लेन आयो। बेगी लेन आयो। बोलिया, बापजी, आज तो लखोड़ी एक ही हो, न्याल कर दिया, आज तो पूरी झोली भर दी। 15.5 किला रो आटा रो ठाटियो खाली कर दियो है। आ बोलियो, भाई, म्हारे गुरु ने घालियो नी, म्हारे पड़दादा गुरु ने घालियो नी। हाँ, लखोड़ी तो कदी एक चिमटी हूँ बड़ा धके पग ही दियो कोई नी, आज पूरो ठाटियो। आज पूरो ठाटियो। ओ। चेला, कुछ कुछ गड़बड़ है। हाँ, बात में गड़बड़ है भाई। गड़बड़ भळे कोई ऊंचा नीचा होता। बोलियो, चार ब्राह्मण। ओहो। हीरां री बातां करता। करता हा। तो पाछो दौड़ चेला। ठीक है। लखोड़ी रे छाती रे मायने झोली केड़ी ठोके। ठीक है। बोलियो, रोजीना एक चिमटी आटो घालती है। यार, आज वो 15 किलो कीकर घालियो? मैं तो पूरी बस्ती रो रोटी जीमां, एक ने जीमां कोई नी। अब चेलकियो पाछो रड़कियो है। हाँ सा। अबे लखोड़ी बोलियो, बाबजी, घणा को तो भाई ले, मैं थारा राखां हीरा। हाँ, सही है। अब कहवतां जेज लागी। एन महाराज तो आंगली माथे छांड झोली ने और भवां और लखोड़ी री छाती में दीवी है। ठीक है। लखोड़ी ने भकभूर कर दी, जाणे पाउडर रगड़ियो है। ठीक है, पूरी आटो में भर दी लखोड़ी। हाँ, म्हारे तो पूरे घर रो आटो चाहिजे। हाँ, 500 घरां रो ही मैं फिरन लिया करां, और एक नो लखोड़ी आटो जीमां कोई नी। और रोजीना तू एक चिमटी आटो घाले, आज ठाटो भर के कैसा घालिया? ठीक है। खाली कर थारो। थारो पाछो ले। अब लखोड़ी जूझती जूझती बा झोली खाली करी। अच्छा। एन महाराज बोले, बेट लखोड़ी री। हाँ, इणी डाढ में कालो है। सेठां आळा दा यारी कीं न कीं फर्क गड़बड़ है। ठीक है। अबे आ तो आप रे महाराज रवाने हुया, चेला ने कियो, आज दूजा का फिरनो कोनी, सीधो आ जाजे। ठीक है। आ नी हीरा भला गड़बड़ में जाता रहे दूजा का। हाँ, दूजा का जाता रहेला। अबे वे तो लखू बाई हूँ प्रणाम कर और सिंगी रख भिंगी रख रे धूणे जाता दिया है। अबे महाराज ने ठा कठे आई। ठीक है। महाराज रे एक 60 पुर बेरो। ठीक है। बेरा रे मांय महाराज हांकळा घालन लटक गया है, उल्टी तपस्या करे। हाँ सा, हमें हरि ओम, हरि ओम, हरि ओम माळा फेरे। ठीक है। अबे चेलो गियो, बोलियो, भाई गुरु महाराज कठे, म्हारे चार हीरा मेल। हाँ सा। बोलियो, अठे कठे गुरु महाराज? गुरु महाराज तो उल्टी तपस्या करे। उल्टी तपस्या, बेरो 60 पुर डीगो है, वो में करे। ठीक है। चारों वे गळो काढ़ियो महाराज बेरा रे मायने। ओहो। महाराज हरि ओम नमो नारायण। हाँ सा। के महाराज बेरा रे मांय बोलिया। ठीक है। क्या बात है बच्चा? बोले, बाबजी, म्हारे थोड़ा अठे मिंदर देखणा है। एन थोड़ी म्हारे हीरा री थाने भोळा, चार हीरा मेलणा म्हारे। मेलणा म्हारे। ठीक है। तो बोले, बच्चा, कमरा घणा ही पड़िया रूम, मांय तिजोरियां लागोड़ी है, मांयने ऑटोमेटिक चाबियां है, जेको थाने मांय मेल देवो। पाछा महीना आजो, 2 महीना, 4 महीना। हाँ, जद जणा आजो। और थां आजो, थारा बेटा, पड़दादा, लड़दादा, कोनी आए नी तो थारा हीरा उठे उठे पड़िया रहे। ओ, कठी नी जावे, जमे है बैंक में। हाँ सा, बैंक आळा दाई और जमे है थारे। ठीक है। अबे वातावरण कर और बे महाराज हीरा मेल दिया है। हीरा मेल और वो चाबियां किलो भरी झूमको। हाँ सा। बोले, बाबजी, चाबियां। बोले, बच्चा, तुम्हारे हाथ ही ले जाओ। ठीक है, अठे भळे काई करे? बे खोट की चाबियां, मास्टर चाबियां महाराज रे खने। ठीक है। बोले तुम्हारे साथ ही। ठीक है, अठे भाई कुण जोखो? हाँ भाई, थे थाने निंगे राख दो ने चाबी थाने हाथी। ले जाओ। लकुड़ी मन में बा क्यूं के बठे रोटी जीमी, हिनान हंपाड़ा करिया जिते वातावरण तो पूछी भाई इता बर हुया रेवता ने, हमें टाबर मोटा है, छोरियां मोटी है, 20-30 बर हुया म्हाने मजूरी करता ने। हाँ, हाँ। लकुड़ी बोलियो, यार रुलिया जिकण में कोई हार न फेर। ठीक है। महाराज रे भळे कोई दांत लगावे नी, दाढ़ लगावे नी, हीरा पूरा रो पापो काट देई। लकुड़ी बारले पाड़े आडी फिरी। ठीक है। बाबजी नमो नारायण, जोखो बेच आया? हाँ सा। बोली म्हां तो मैं लेन कूंचियां रो झाबको हाथ लेन आया। ठीक है। बोले महाराज, 2 रुपया किलो घणी मिले अठे बाजार में। बाजार में, घंटाघर में। म्हारे कने मास्टर चाबियां है। हाँ। और हीरा थारा हपना में आवे कोई नी। हमें गोता खावण नो काम है कोई नी, पाछा भळे आजो ही मती। हमें बनी पाछे महाराज आवण नो काम कोई नी। अन लकुड़ी आपरे कनूं काढ़िया आठ हीरा। ठीक है। बोले महाराज, थे तो लावण नी बात करो ना, हमें कितनी टाइम हुई? 5 मिनट हुई है। ठीक है। बोले हीरा रा दर्शन करिया हो तो ए आठ हीरा मैं दे देऊं। ए थारे कने ले लेजो। आठ हीरा रो कियो, म्हारे माथा में बटीड़ उठी। हाँ सा। लकुड़ी बोलियो, बाबजी, मैं हीरा खावती कोई नी। आगे एड़ा ही कुकर्म करिया, जणा बेस्या वार गरम जलम दियो, मैं थारा हीरा रे हाथ ही लगावती कोई नी। हमें महाराज ओ हीरा थारा आवे कोई नी। आ वातावरण करियो है, महाराज रे चारां रे बो फिकर पड़ गियो। महाराज बोले, भाई हीरा तो लां कोनी, म्हे पाछा जावां। ठीक है। अबे चारों ही बे ब्राह्मण पाछा रवाने हुया। ठीक है। महाराज रे काम को बेरा में कने लटके बे। हाँ सा। चेला, चेला, आज 5 लाख री मजूरी होगी। दाखा, पिजामा, काजू, किशमिश रो हीरो करो। हाँ सा। और कड़कड़ी लगाओ डबल, क्यों मजूरी 5 लाख री हो। 5 लाख री चार हीरा आया कने। हाँ। अबे वातावरण करियो अन वे जिते वे जाय न ऊभा रिया। ठीक है। महाराज डमोट प्रणाम, हमें डंडोत रो कहियो। बोले, हाँ। कुण हो भाई? हाँ। बोले, बाबजी, म्हे तो बे हीरा मेल गया जी। ओ। चेला बोलिया, रे बेटा, हीरा बेन नो काई करियो, अगुणो हो जिकणो आथणो फेर दियो। 5 मिनट रे माई जा आपरे अगुणा रो आथणो कर दियो है। अरे बाबजी, 5 मिनट पहला हीरा मेलिया। हाँ। बोलियो, कैसा हीरा? केड़ा हीरा? अरे बाबजी, 1.25 लाख रो हीरो। बोले, मैं तो हीरा देखे ही कोई नी। चेला, चेला, वो कोटवाड़ लेना। अच्छा। अबे घुघरिया लागोड़ो। ठीक है, गाड़ी रे, मोटो। हाँ, गाड़ी रे पत्ता रो बणियोड़ो बेटी रे बाप रो। ओहो। अबे एक बाबजी रे हड़ीड़ लगायो महाराज। मोरां रे मायने। हाँ, चर चर आंगळो चामड़ो लारे जायो। ओहो। महाराज तो तापड़ाड़ो तोड़िया, आगे तो महाराज और लारे महात्मा जी। ठीक है। आ छोटी करियोड़ी चेपटा रो पूळो है जून। जाई नाटोड़ा। हाँ, एको को हंटण लगायो। ठीक है। बाबजी कूदे तीन बंद तोड़े कूदे जी। ठीक है। अबे लकुड़ी रे उठे गया है। हाँ सा। जिते महाराज ने तो ताव तेज रा चढ़ गया है। आ रों ढूक गया है। अबे कियो भाई, दिया धर्म रो मूल है न पाप मून अभिमान, जिण रा पेंड आगे भरे जितरा यज्ञ समान। समान। लकुड़ी रे मन में दिया बाप री। हाँ सा। बोले बाबजी, थारा लखण तो कोई नी। सही है। पण थे हियाळिया कूको जी कूको हो। जणा दिरावणा पड़ी। हीरा थाने दिरावणा पड़ी। ठीक है। थे हेठा बैठ जाओ। रोवा रीका रो काम कोई नी, अठे 2 मिनट बैठ जाओ। अबे लकुड़ी छोरियां ने कियो, हाँ छोरियां, हमाम लाइबॉय, लक्स बटियां लाओ। ठीक है। और 10 बाल्टी पानी री मेलो। ठीक है। अबे लकुड़ी रगड़ रगड़ करियो हिनान। ओहो। अबे हिनान हंपाड़ा कर, मोर मोर गजरा कपड़ा पहरिया है। ओहो। गहणो गांठो पहर, मोटे मगस रे मायने, नीचे तो घालिया पत्थर, ऊपर रू और रू रे ऊपर हीरा मोती और होना चांदी मेल, मोटो ताळो लगाए और लकुड़ी महाराज ने कह्यो। हाँ सा। बोले बाबजी, मैं जाऊंला। ठीक है। जाऊं रो, मैं आडो खोल महाराज ने बताऊं। ठीक है। उण टेम रे मांई पाछो ताळो दूं, उण टेम में कहजो के चार हीरा भळे मेल। ओहो। ए हीरा मेलणो के और थे थाने बे चाबियां खनी जे लेन पाछा रवाना होई जाजो। अब महाराज ने छोरी ने कियो फदकुड़ी के जे महाराज फाटक हूँ बाहर निकले। हाँ। उण टेम रे मायने कहणो है कि भाई अपणा सेठ जी घरे आय गया, मैं जोको दूजो का मेलणो हाँ, काम कोनी। अपणे मजूस मेलणो काम कोई नी। आ सबां ने हिका और लकुड़ी लंबो घूंघटो काढ और जान महाराज हीरा री खड़खड़ी लगाई जिते लकुड़ी तो आपरे जाती री है, बक्सो ले परी। हाँ सा, बोले बाबजी बक्सो उतार। हाँ सा। अबे गरु चेलो उतारे तो भाटा हूँ बक्सो भरियोड़ो। ओहो। लकुड़ी री घांटी लगबग लगबग कर। हाँ, चेलो गरु लटका करे, बोले धन बहुत है। बहुत धन है, बक्सो भरियोड़ो है। हाँ सा। आ लकुड़ी बोले भाई म्हारा सेठ जी 12 बर होगा। हाँ। बारे गियोड़ा मजूरी करने देश परदेश, अजे आया कोई नी। इता दिन कागज आवता, हमें कागज पत्री आवे कोई नी। जिको म्हारो महाराज हमें मन उठ गियो है। जो दूजा तो विश्वास कोई नी, ने थान चेलो जी रोजी नहीं आवे। हाँ सा। इण वास्ते मैं कियो अठे मेल दां, भरियोड़ो बक्सो है जो बाबजी ने भळाई दां। हाँ सा। आ वातावरण करियो है, एन वो खोल बक्सो न बतायो चेला री और गरु री बाक्यां फाट गया है, पूरो हीरा पन्नो भरियो। हाँ, गुदी हूँ लारे 3-3 आंगळ जातो गया है। बाको फाटो बकाल रो घी तेल रे। हाँ है। महाराज बोल्यो, धन बहुत है। बहुत धन है, बक्सो भरियो। अबे जिते लकुड़ी ताळो लगाय दियो है। जिते बे चारों महाराज आगा क्यों चिंपट ठोकेड़ा दोरा। हाँ सा। अन आगो ही नमो नारायण करिया। ठीक। बोले, क्या बात है? बोले, बाबजी चार हीरा भळे मेलणा। हाँ सा। बोले, तुम्हारे मेलेड़ा है जठी मेल दो, ले जाणा तो ले जाओ। ठीक है। हमारा देख यार लार दौड़े जण आ माया जाती। आ माया जाती री, बक्सो भरियोड़ी। वे तो चारों भाई जाओ रे। अन खोल तिजोरी। ठीक है। अन हीरा लेन बारे निकळ गया। फाटक हूँ बारे निकलिया अन बा छोरी फदकुड़ी बोले के कर महाराज काम बण गो। हाँ। बोले भाई मैं तो हीरा लिए। ओ हीरा मिलगा पाछा। छोरी फदकुड़ी दौड़े बोलिया भाई जी अपणा सेठ जी घरे आयगा है, भाई जी सेठ जी घरे आयगा। ओ घरे आयगा, हमें बक्सो बाबजी ने भळावणो काम कोनी। हाँ सा। सेठ जी रो नाम लियो अन बे चारों ही महाराजा ने हंसो आयो। ठीक है। बे चारों ही डग डग हंसिया, क्यों हीरा रे खुशी रे में। हाँ, हीरा पाछा मिलिया। हाँ, डग डग हंसिया और लकुड़ी घूंघटो फेंक्यो पहले खाने। ठीक है। ए लकुड़ी डग डग हंसन ढूक गिवी है। जणा कियो लखू हंसी सेठ घर आया। आया। बिपर हंसिया गया धन पाया। पाया। थू क्यों हंसियो रे बकड़ा बिकी, के लकुड़ी आ एक अकल ईद की हिकी। हिकी। एड़ी एक वातावरण होय गियो और महाराज हीरा लेन पाछा घरे गया, राजपाट किया सा। बस, वाह सुराम जी, बहुत बढ़िया बात हुणाई सा हीरा री और लाखों री, बहुत बहुत धन्यवाद है। तो सभी दर्शक हुण परान पाछा जरूर कहजो सा, बात आपने कैसी लगी कमेंट करन बताजो और चैनल ने ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करता रहजो साहब।